ढाल उतरते टाइम या कोई पुलियो उतरते टाइम तो कई जगह ब्रेकर देखिया होला, जंप देखिया होला, ताकि सा गाड़ी री स्पीड कम हो सके, गाड़ी किणी मों नी पड़े और गाड़ियों आपस में पपियो नी लेवे ज्यों। लेकिन जोधपुर में एक एड़ो पुलियो है जिण मायने ऊंधा जंप बणोड़ा, ऊंधा। अठने चढ़ा शुरू होवे, अठने जंप टेक दिया है मोटा मोटा, ताकि कोई मोटी गाड़ी पुलियो नी चढ़ सके सा, और चढ़े तो ही भारी गेयर में चढ़नी चाहिए। म्हारे हिसाब हूँ ओ होच पोन इण माथे जंप बणाया, ताकि मोटी गाड़ी भारी गेयर में पुलियो चढ़े। मोटी गाड़ी सा 20 री स्पीड हूँ हौले हौले पुलियो चढ़े और मोटी गाड़ी में बैठी सवारियां पुलिये रे माथा हूँ जोधपुर रो नजारो नीचे हूँ ठरके हूँ देख सके। इण एक कारण रे अलावा दूजो तो कोई कारण नजर आवे कोनी ए जंप बणावण ना। पुलियो चढ़ण हूँ पहला गाड़ी तीन बार लड़का टेके हौले हौले, गटक, गटक, गटक। और गाड़ी में बैठी सवारियों तीन बार झोल खावे, कोई जणे सा ऊंट माथे बैठी है। जंप री साइज ही एड़ी है कि तीजियों तो गया अपनी रे जापो हो जा।